अरे यार, आज तो मनोज भी नहीं दिखाई दे रहा, पता नहीं कहाँ है। अरे मनोज! जी भैया। अरे मनोज। हाँ भैया। मैं रात दिन मेहनत करता हूँ भाई, तेरे लिए करता हूँ, ताकि मेरा भाई पढ़ लिख के एक बड़ा आदमी बने और इन गांव वालों को सीना चौड़ा करके दिखा दूं कि मेरे भाई और मैं कितनी मेहनत करते हैं और आज हम कहाँ पहुँचे। देख भाई, कोई ऐसा गलत काम ना कर दिए जो मेरी करी कराई मेहनत पर पानी फिर जावे। भाई, तम टेंशन ना लो, मैं कोई ऐसा गलत काम ना करूं जिससे मेरे भाई और मेरे बापू की इज्जत पे आंच आवे। और रही बात कामयाब की, तो मैं इतना कामयाब होकर दिखा दूंगा, मैं इतना बड़ा आदमी बन के दिखा दूंगा कि गांव वाले भी कहेंगे, "यो भाई उसका है।" रही बात भैया थारी मेहनत की, तो मैं उस पर पानी नहीं फेरने का। भाई मनोज। हाँ पिताजी। तुम्हारा भाई सही कह रहा है, कोई ऐसा गलत काम ना कर दिए जिससे हमारी करी कराई मेहनत पर पानी फिर जावे। पिताजी, समझ तो गया, इब स्कूल में भी जान दोगे, नहीं जान दोगे? मैं लेट हो रहा। हाँ, स्कूल में भी जाओ। ठीक है पिताजी, सही कह रहा है, इसको स्कूल जान दो। जाओ। ठीक है पिताजी, नमस्ते। ठीक है, नमस्ते। पता नहीं आज मनोज आवेगा या नहीं आवेगा। कोमल, तू गई ना स्कूल? मैं तो तेरी बाट देख रही थी। मनोज, मैं तेरे तै घणा प्यार करूँ। अच्छा, तू करे प्यार और हम नहीं करते प्यार। अच्छा जी, तो अपने घरों बात कर लेना हमारी शादी की। ना ना बाबा, प्यार वाली बात मैं अपने घरों नहीं करूँ, मेरा कुत्ता सा पीट देगे। अच्छा जी, मेरे तै तब बात करिए जब तू अपने घर बात कर लेगा। अरे कोमल, सुन तो मेरी बात। यार सन्नी। हाँ भाई। ऊपर तै पेपर आ रहे। याद कुछ है नहीं। हाँ। अर जिब भी पढ़ण बैठूंगा, पड़ोसियों के गाने बज पड़े। हाँ, मेरा ध्यान स्कूल में रहे, लौंडियों पे। बस ठीक। अरे तू इसे छोड़, वो रहा मेरा यार, वो किसे हाक मार रहा? मारता किसे? कोमल को हाक मार रहा। अरे वा ना सुनने की, हम सुनेंगे तेरी। हम सुनेंगे। हाँ। अरे कोमल, सुन तो मेरी बात। अरे वा ना सुनने की, हम सुनेंगे तेरी बात। स्कूल में चलेगा, नहीं चलेगा तू? ऐसा फेरी यहीं करेगा? चल भाई, स्कूल में भी चलेंगे। कहीं भी नहीं, उसे मार ले। हाँ। इस पे ध्यान कम दे ले भाई, पढ़ाई पे भी लगा ले। कोमल, तैं मेरी बात तो सुन ले। देख क्या बावला हो रहा है। ना तो तू स्कूल में बोली। देख ले यार। पर तू ना यहाँ बोल। मजनू तो बहुत देखे मैंने। पर इसके जैसा नहीं देखा। मैं तेरे साथ जब बोलूंगी जब तू घर बात कर लेगा, वरना मैं सुन नहीं रही। अरे बाबा, कर लूंगा घर बात, अब तो बोल पड़। ठीक है, जब घर बात कर लेगा ना तब आइए मेरे पास, वरना मैं नहीं सुनती। सुन ले, एक काम करिए, कल को अपना आप आइए, हमारे साथ नहीं। ओ भाई, तुम्हें तो पता ही है प्यार के चीज हो। अरे प्यार, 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 यार तंग हो गए तेरे प्यार ते। अरे नू के घर बात कर यार, घर वाले और खाल तार देंगे मेरी। तेरी खाल ही उतरो, कल को इसकी साथ आइए कोमल की, ठीक है? अरे मेरी बात तो सुन ले। क्या सुनूं तेरी? चल भाई चल। बता भाई, कोमल भी गई और यार भी गए। कोमल, कहाँ है बेटी, दिखाई नहीं दे रही। बेटी, रोटी मिलेगी, नहीं मिलेगी आज? अरे पिताजी, कैसी बात कर दी तुमने आज? थारी कोमल के होते तुम्हें रोटी ना मिला, आज तक ऐसा हुआ? हमें अपनी बेटी कोमल पे इतना भरोसा तो है। जिस घर में मेरी बेटी कोमल जाएगी, वो घर बड़ा नसीब वाला होगा। भी बड़े खुश होंगे कि लक्ष्मी जैसी बेटी आई। अरे मनोज, कैसे करूँ यार कोमल की यार अपनी बात? वो रहा भाई, बात करके देखो, क्या पता मान ही जा। भाई, मैं थारे से कुछ जरूरी बात करनी। क्या बात होगी भाई? भाई, मैं एक लड़की से घणा प्यार करूँ और हम दोनों शादी करना चाह। क्या करा तू यो? इसलिए भेजे थे स्कूल में? दिमाग भी सही है तेरा? जो पिताजी को पता चल गया, खाल तार देंगे तेरी। यार भाई, करवा दे ना काम को, क्योंकि तू ही नहीं करवाओगा तो और कौन करवाओगा? और पिताजी का तो पता ही है तमें, और तम मेरे प्यारे भाई हो, करवा दो भाई, प्लीज करवा दे यार। ठीक है, ठीक है, टेंशन ना ले, कर लूंगा पिताजी से बात। वाह भाई, तन्ने तो कमाल कर दिया, थारे तो उम्मीद ही थी मुझे। भाई, पिताजी से बात तू ही करिए। चल, चल, आ आगे। क्योंकि वे तेरी मान सके, मेरी तो खाल सी तार देंगे। चल, आ। पिताजी नमस्ते। जी तारा, खुश रहो बेटे। पिताजी, देखिए क्या कह रहे हो। हाँ, क्या बात होगी बेटे? पिताजी। हाँ। ये एक लड़की से घणा प्यार करने लगा। ठीक। और शादी करने को कह रहा। क्या? अरे क्या कह रहा तू? तू पढ़ने जा रहा था, प्यार करने जा रहा था वहाँ पर? ये तो स्कूल में जाता भाई, ये तो आशिकबाजी करने जा और रुपयों में आग लगा रहा है तो। पिताजी, मैं क्या कह सकूं? क्या कह सके? लाड़ पर तो तन्ने चढ़ा रखा है। मैंने पहले कहा था तुझे कि इसे घर के काम काज में लगा ले, यो पढ़ लिख के अफसर बनेगा, बना ले अफसर, बना ले इसे अफसर, बना ले। सुन, यो अफसर तो बनेगा, पर यो आशिकी का अफसर बनेगा। अब मैं क्या करूं पिताजी, समझा तो मन्ने भतेरा लिया इसे, आशिकी का भूत चढ़ रहा। भाई बात सुन लियो, मैं ब्याह करूंगा तो उससे ही करूंगा, अगर तम मैं जिंदा देखना चाहो। सुन लो, देखा पिताजी कितनी अकड़ में गया, इसका उल्टा दिमाग है, कभी कुछ कर बैठे। मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा, तू ही बता क्या करना है। पिताजी, करना क्या है, मैं करूंगा मनोज से बात, पूछूंगा कहाँ की लड़की है, फिर मैं कर करूंगा बात। ठीक है भाई, जैसी तेरी इच्छा है, तू मनोज से बात कर लिए और मैं खेत पे को जा रहा हूँ। ठीक है, मैं बात। यार, कैसे जाऊं, क्या कहूं, उस लड़की के पापा से कैसे बात करूं, पता नहीं मानेंगे भी या नहीं। चलो देखते हैं, मानते हैं ठीक है, नहीं तो खुशामद करनी पड़ेगी फिर। चौधरी साहब, चौधरी साहब, ये तो दिखे नहीं यार कोई, पता नहीं कहाँ गए। हाँ भाई, कौन सा? आजा, यहीं आजा। चौधरी साहब, राम राम। राम राम जी, राम राम। भाई, पहचाना नहीं, कौन सा? चौधरी साहब, मैं पास वाले गांव से आया हूँ और मैं रामवीर का लड़का हूँ। मुझे आपसे कुछ जरूरी बात करनी थी। हाँ भाई, क्या बात करनी? चौधरी साहब, मेरा छोटा भाई मनोज और आपकी लड़की कोमल एक दूसरे से घणा ही प्यार करें। और चौधरी साहब, मैं अपने छोटे भाई मनोज के लिए आपकी लड़की कोमल का हाथ मांगने के लिए आया हूँ। अरे ओ, क्या बकबक कर रहा? हमारी कोमल ऐसा काम नहीं कर सकती। कोमल! जी पिताजी। ये क्या कह रहा? क्या हुआ पिताजी? कौन है मनोज? मनोज को जाने तू? ये क्या कह रहा? क्या पूछ रहा मैं तेरे ते? जाने तू मनोज को? जी पिताजी, जानती हूँ। पिताजी, मैं और मनोज एक दूसरे से बहुत ज्यादा प्यार करते हैं। कोमल, तेरे पे इतना बड़ा भरोसा था, मैं तू स्कूल में जाते हमने तो इसलिए पढ़ाया था, अब तू म्हारी नाक कटवाती फिरेगी वहाँ। चौधरी साहब, कोई बात नहीं, बच्चे हैं, गलती हो ही जाती है। अरे ओ, मैं तेरे से नहीं बात कर रहा, मैं अपनी लड़की से बात कर रहा। पिताजी, मैं मनोज से बहुत ज्यादा प्यार करती हूँ। अगर मेरी शादी मनोज से नहीं हुई ना, मैं मर जाऊंगी। अब भी जबान चला दी, चली जा, मैंने गौर करता जा, नाक कटवा दी। चौधरी साहब, मैं आपसे अपने छोटे भाई के लिए भीख मांगता हूँ। कल को उन्होंने कोई गलत कदम उठा लिया तो आप क्या करोगे? चौधरी साहब, जवान बालक है, कल को किसी ने कुछ कर लिया तो इसके जिम्मेदार आप और हम होंगे। तू रुक बे चौधरी साहब, मैं भी आया। पिताजी, अगर आप मुझे जिंदा देखना चाहते हो तो आपको ये रिश्ता मंजूर करना पड़ेगा। ठीक है बेटा, जब तू मुझे इतना कह रही है, ये रिश्ता मुझे मंजूर है। तेरे सिवा मेरा है ही कौन? मैं भी चौधरी साहब के धोरै जाकर बात कर सकता हूँ तेरे रिश्ते की। पता नहीं चौधरी साहब गए अंदर, क्या सलाह मशवरा करके आवेंगे, हाँ है या ना है, क्या है, क्या कहेंगे। पर चौधरी साहब, ये रिश्ता मुझे मंजूर है, पर इसमें शर्त मेरी एक रहेगी। क्या? म्हारी लड़की कट्ठे में नहीं रहने की, अलग रहेगी। चौधरी साहब क्या कह रहे? भाई, जो ये शर्त तुझे मंजूर है तो मैं रिश्ता करूंगा, नहीं मैं रिश्ता करूँ नहीं। ठीक है चौधरी साहब, मुझे अपने भाई के लिए ये भी मंजूर है। ठीक है तो चौधरी साहब, अब मैं चलता हूँ, चल के तैयारी करता हूँ शादी की इनकी। अजी सुनियो, मुझे आपसे कुछ जरूरी बात करनी है। हाँ कोमल, बता के बात करनी? अजी मैं ये कह रही थी, हम यहाँ पे अलग तो रह रहे हैं, लेकिन तुम्हारा भाई वहाँ पे सारी खेती की कमाई खा जाएगा। हमारे हिस्से में तो कुछ आता होगा, ये सारी खेती की कमाई थारा भाई खावेगा। ना ना कोमल, मेरा भाई ऐसा ना है। और आज जो भी हूँ ना मैं, वो सिर्फ अपने भाई की वजह से हूँ मैं। और मैं कदी भी अपने भाई का गलत नहीं सोच सकता। तम हो इतने बड़े लिए, पर रहोगे सीधे ही। जब अकल में आओगी थारे, जब हमारे हाथ में कटोरे आ जाएंगे, जब तुम्हारा भाई सारी जायदाद अपने नाम करवा लेगा, जब कहोगे तू ठीक ही कहवे थी। अरे मुझे मत बता कौन के करेगा। अरे एक काम कर, मेरा बैग ला दे, मुझे ऑफिस जाना। हाँ ला रही हूँ, पर मेरी बात पर तुम ध्यान दियो। हाँ दे रखा ध्यान, मेरा बैग लिया। देखो, मैंने जो आपको सुबह बात बोली थी, आपने उस पर ध्यान दिया या नहीं? हमारे आने वाले समय में हमारे बालक भी होवेंगे। ऐसा ना हो आने वाले समय में हमारे पास कुछ भी ना रहवे। तू सही कह रही, कुछ कुछ तो आवे मेरी बात समझ में। कुछ कुछ नहीं, थोड़ी बात को ज्यादा समझ लेना। अपने भाई तै सुबह बात करियो हिस्से की। चल ठीक है, मैं सुबह बात करूंगा। के कहे हमारे भाई। एक काम कर, सो जा, रात बहुत होगी। ठीक है, सुबह बात कर ही लियो। हेलो, अरे कैसा है हमारा भाई? हाँ भैया, मैं तो ठीक हूँ। और ऑफिस का काम धंधा सही चल रहा? हाँ, ऑफिस का भी काम बढ़िया चल रहा। मेरे पिताजी कैसे है? हाँ भाई, पिताजी भी ठीक है। भाई, मैं ये कह रहा था, मुझे जमीन का बंटवारा चाहिए। क्या कह रहा? अरे मनोज, तू होश में तो है? भाई, मैं ठीक कह रहा, क्योंकि आगे म्हारे भी बालक होगे, और आज तक तो तम खुद ही जमीन बोते आ रहे, मांगा हमने कदी थारे से हिस्सा? मुझे नहीं पता, मुझे जमीन में हिस्सा चाहिए। अरे भाई, रही बात हिसाब की, तेरे तै बढ़ के कुछ हमने सोचा ही नहीं आज तक। रही बात बंटवारे की, आजा किसी दिन टाइम काट के। अरे के बात होगी भाई, कैसा परेशान है तू? पिताजी, रात मनोज का फोन आया था। हाँ। वो जमीन बांटने की बात कर रहा था। अरे क्या जमीन बांटने की बात कर रहा? ऐसी क्या कमी रह गई हमारे प्यार में जो जमीन बांटने की बात कर रहा? तने तो अपना सारा जीवन उसके पीछे लगा दिया और वो जमीन बांटने की बात कर रहा, उसे शर्म नहीं आई थोड़ी सी? अरे बापू, क्या बात होगी, छोटा भाई है और हमें तो उसकी खुशी में खुशी है। भाई, पिताजी की तबीयत ज्यादा ही खराब हो रही और पिताजी की आखिरी इच्छा है तुम्हें देखने की। के हुआ पिताजी को? किसका था फोन? भाई का फोन आ रहा गाम तै। अर न्यू कह रहा पिताजी की तबीयत खराब होगी, बुलाने को कह रहा। हाँ जी, अब तो उस बुड्ढे की तबीयत खराब होनी थी, तमने हिस्से की जो बात कर दी। सही कह रही भाई, हमें कुछ नहीं पता, हमें तो हिस्सा चाहिए। फोन काट दिया। मुझे ऐसा लगे बहू ने सिखा दिया दिखे। देखो, अब भी तो आपको अकल आई कि नहीं आई? तू सही कह रही, जब हिस्से की बात करी ना हमने, जिब उठे उसके दर्द। अब तो उठना ही है, जायदाद जो हत्थों तै जावे लग रही। कोई दिक्कत ना, ये तो हिस्सा हमारे पे भी आणा। बिल्कुल आवेगा, तम भी तो उसके लड़के हो। तू सही कह रही। चल तू एक काम कर, चाय बना ले आज तड़का मार के, आज चाय पिएंगे। अरे आ गया लाला तू। अरे भाई, उससे बात हुई क्या लाला से? पिताजी, बात तो हुई थी, लेकिन उनने तो फोन ही काट दिया। क्या, फोन काट दिया उसने? हाँ पिताजी। अच्छा भाई, मेरी तो तबीयत खराब हो रही है, पता नहीं कब उठा ले भगवान। पिताजी, ऐसे क्यों बोल रहे हो? तुम्हें कुछ नहीं होगा, ठीक हो जाओगे। बेटा, अब तो मेरा टाइम आ गया, अब कहाँ ठीक होऊंगा मैं? भाई, मेरी आखिरी इच्छा मनोज को देखने की है और उसे फोन करके बुला ले बेटा। ठीक है पिताजी, मैं फोन करूंगा। कोमल, कोमल, कोमल। के बात होगी? थारी तबीयत तो ठीक है? अरे वो गांव तै फोन आया, पिताजी गुजर गए और वहां जाना हमें। मैं ना जाऊं बिल्कुल भी। तू क्यों नहीं जा? पिताजी नहीं थे वो हमारे? मैं वहां पे चल तो सकूं, पर जब तम जमीन की बात करते हो। अरे तू वहां लोग चल तो सही, जमीन की भी बात हो जाएगी। हाँ ठीक है, चलो, पर वहाँ जमीन की बात कर ही लियो। हाँ, बात कर लूँ मैं जमीन की। ले एक काम कर, बैग धर के आ जा। सुनो, मैं आ तो गई, पर तुम्हें पता ना मेरी सेहत का। हाँ, बात कर लूँ मैं जमीन की। ठीक है, चलो। रोते रहोगे, जमीन की बात भी करोगे? अरे ओ भाई, जमीन का के रहा उसका? हमें अधम सूद का हिस्सा चाहिए। तेरे भाई ने तुझे पढ़ा लिखा, इतना बड़ा बना, और फिर भी तुझे जमीन की आ रही। जमीन की बात करो ना। ते अभी जमीन की पड़ रही, तन्ने मेरी बेइज्जती करवा दी। मनोज, बहू के मत मार। भाई, हमने अपने लालच में है ना, जमीन के चक्कर में हमने अपना बाप खो दिया। अरे तमें नहीं खोना चाह रहे, मुझे नहीं चाहिए ये जमीन। चुप हो जाओ भाई, चुप हो जाओ भाई। भाई, मुझे माफ कर दे। हो गया जो होना था भाई, अब तो। भाई साहब, मुझे माफ कर दो। मैंने ही इन्हें जमीन का लालच दिया था। मुझसे बहुत बड़ी गलती होगी। हम अपने पापा जी के पास नहीं रहे। लालच नहीं करना चाहिए जमीन का। आज पता लग। चुप हो जाओ, चुप हो जाओ। अरे, तुम तो मेरे बच्चों की तरह हो। चुप हो जाओ। अब मेरा तुम्हारे सिवा है ही कौन इस दुनिया में? भाई, टाइम ज्यादा हो रहा, रोना धोना बाद में कर लियो, पहले जो है इसका अंतिम संस्कार कर लो। लाली, मुझे करवा जाता है। मतलब तेरी शादी तेरी मर्जी से कर दी थी और तुझे नारी भी करवाने की कर दी थी, तो अलग करवा दी थी वो तो। हैं? तू जमीन के लालच में पड़ के अपने वो करवाया था। पिताजी, मुझे माफ कर दीजिए। चौधरी साहब, बच्चों से गलती हो जाती है ना, माफ कर दो। पापा, मुझे माफ कर दो। चलो।